प्रतिष्ठा बन रहे प्लेन मुर्गी मरिया पहले कन्हैया जी का खात रहले माखन मिश्री आ घर के ना खा घर के कम में घर शिकार पर टांगल बहु ना छुओ सा दूसरा के जाके फोड़ फाड़ के खा जा काहे खाती कलयुग में शिक्षा देले कि अपना घर नहीं खे तो मांगियो के केहू से खई हो दूध दही अमृत हो बाकी आज दूध दही चलावे ला के दशा देखतन पांत में चलत भोजन ले ली तनी दही हो दही गाय के दही हो ले ली भैंसियों को मोट छाली बा ले ली टंडेगारे बड़ा मर्द हमारे होम्योपैथिक दवाई चलता है कुलमाना बा भागा बड़ा घी अमृत हो हां जहां मोहकल की उल्टी कर दे कर देने का पतल बिगड़ जाए ना फेंक दे और है मुर्गा मांस के बाल्टी लेके घूमी ना अभी हो जावा चलाओ तरह तरह बोल के सीना कहते भाई प्रणाम प्रणाम बाल बच्चा ठीक बनू परिवार बुझा तक ऊपर हित हमें पूरा खानदान के समाचार पूछते रहे काहे खाती लगवा ओइले देखी हो चावल कम ले बनी उलट दी हो लाद दी हो हई लहो का लेबो तो करेजी के पीस दे दी हो काहे कुंवर जी करेजी खइबो है दुरान पुरान दुगो पथरी बहिना खबर देबो हई लिम्बड़ की मछली हो सिंही हो हई बरार हो लीना हई पियासी हो लीना ई कुल ना लेबो ना तब का रोहू के मूड़ा खइबो ई के भाई जावना बरात में मालिक शाकाहारी भोजन रहता रौरे गांव के बरतिया लोग भर पेट खा के बेटी है के द्वार पर से समियाना में कपारे हाथ के बैठल बड़े ठगा गइलो कोनो व्यवस्था कइले बा निम्ना घर बियाह नखन कइले एकरा कुछ बा ए मर्द इतना बढ़िया भोजन कइला चुप रहो कोनो पाव भर देला सो एक आध पिक मारे के दारू नहीं खा दे तो शिकायत पर शिकायत उहे दारू दे देहलो हाफ पियते में बड़ाई शुरू बा कैसे वैसे ही जाके अपना गांव में फंस गइल खानदानी धनिक बा जितना के बोतल खर्चा कर देला ठेपी बेच के राजा हो जाइबो ओकरा द्वार पर ट्रैक्टर के टालियो तोपल बानू देखला पुरन की जिप्सी ही खाल बिया आज जरा घर दारू नहीं मिलल ओकरा स्कॉर्पियो कहबे के स्कॉर्पियो लगल चुप रह लोन पर बा फाइनेंसर खींच ले जाई इस समय के मार हकोली माली चली बड़ा ही सुंदर गीत कौन है हमरा माननीय जननीय सराहनीय आदरणीय स्वर्गीय भिखारी ठाकुर जी के नाम धो के हमरा तारक ना कोनी हो भाई कुंवर जी सुनौले हो और बताई हमार बेंजू वाला रिकॉर्डिंग भइल बा यूट्यूब पर बजौले रोहन की जब कार्ड पर नाम भतार के बा बाकी हार्ड पर नाम यार के बजौले रोहन नहीं के सुनले रहुए वो में रिकॉर्ड भइल बानू हमार तो गुड़वे खत्म बा तारा कनवा में जमराज अपन गदवा हुर दल बड़का हमार में जब धुन बाजले नहीं खे भक्ति में एको को दोसर धुनवा न बजैले सुमिरन में जितना होई मैया के गीत होई भोला बा के सही का सॉन्ग के जितना पाड़ा रोले हैं सॉन्ग कुल भैंसा हो गइले सुदर्शन पाड़ा भैंसा हो गइले सुरेश तिवारी पाड़ा भैंसा हो गइले बूढ़ा सिंह पाड़ा भैंसा हो गइले रामा शंकर पाड़ा से भैंसा हो गइले सी शंकर पाड़ा से भैंसा हो गइले ई बूढ़ा पाड़ा ई जीवन भर पड़े रह जाए हैं पीछे छड़ा अपना बेंजू वाला से पूछेला कम से कम तरह के कहले बानी कि ना तो सुनले रहले हां काट प्रणाम भतार की बात नाम यार के बा आई हो काहे काट के नाव धरत रहे बड़ी कड़वासा रहता बाबा नचनिया लोग के भी स्वागत बा दे दी का भाई बा सुरेश जी सुरेश भाई वर्तमान मुखिया बने ना रउवे दी ना खड़ा करके दी रउवे खड़ा करके दी का भाई वो ले ली है वो हां दी मलकिनी भी बज मलकिनी देखे तो फिर से आई है ये स्वागत है इस तरह सब लयदार बने की ओढ़नी देता नहीं कुंवर जी के सड़वाना प्रोग्राम रहे नु प्रोग्राम गिफ्ट में जननी अच्छी अच्छी कपड़ा दे रहे लो अच्छी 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 हर हम ना बोल सकेले देखो जहाँ माता बहन लोग दो चार गो बैठा रहेला यही सब मुंह हटाए कहने कि अच्छी अच्छी वस्त्र दे रहे निमन निमन माइक पर से हट जाइले हो
कुंवर भाई जी अच्छी कच्ची तनी रहन सिखायो अब लड़का नहीं खनू जिला पार्षद बनल बड़े कैसे बनल बड़े कैसे ई बड़े ए, मेहरारू कैसे बड़की गर्दन के गला के सिवैले रहे हाय माने आधा बहरिया रहे खाली बैठिया तो पाई रहे आपको कहीं छाप मिल रहे चुनाव चिन्ह तो जाके वोट मांगो काका जी नमस्ते। एक बार एक बार एक बार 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 झाड़ के मार देना है मैं विजयी हो जाऊंगी वो भी भारी बहुमत से विजयी हो जाऊंगी मैं कंघी छाप। एक बार बस हम पर दया कीजिए भारी बहुमत भगवान बनल रहे तो हर जिला परिषद जीवन भर हर बल्कि बन रहस आरक्षण मत लगो ना तो हर गड़बड़ा जाए लेकिन ये परी ना हेलो चली चल इस समय तो ढेरे खींच ले हम 11:40 में बंद कर दे रहे हैं 1:04 होता मैंने 1 घंटा 25 मिनट साज बजावत जब सब लेके खैर उतना देर हम गायब ना का आदेश बावे गावे के प्रसंग में प्रसंग हो गेल बा कुली खाली लो ले दादी माने प्रसंग में उड़वा दी हल बा एकदम हां राम विवाह कब तनी भर कुछ ना कुछ चाहे ऐसे कि देखी भर थरिया भात दाल सब्जी रही नु हां कुली खा जी चटनी से हां चटनी चाट चाट के हां अब भर थरिया चटनी दिया जाए नु हां तो 10 मिनट में मन उजा जाए गरमा गई पानी ले आओ ना कौन मोगी को कि कौन पिए लगे छुए ला तो पहले छुआ ही ले आओ लाद गरमाइल पिए जन्नी तने भर चाहेला भगवान कृष्ण के उपलक्ष्य में हरा के हमने के राम विवाह होला एग्जाम के बाद तो हो गइल बहुत दिन में कृष्ण के बारे में थोड़ा बहुत कुछ लीला कह दिया जाए उनको ऐसे कि अष्टजाम के पूर्णाहुति में राम विवाह कंपलसरी हो हां काहे हो इनका को हम बतैले नहीं किया जी वो जे शिव विवाह कहने गवाई वो जे दोसर विवाह कहने गवाई काहे राम के विवाह गवाला फागू बाबा बतौले रहन हां तो नहीं खा जाना लागत जब जितना भीख मंगई वाला गीत माई के लगबा बाजत रह माने कितना सुंदर गीत गावेला हमरा गाँव ने तो लैया में अब ही वाला की तालो के हमारे वाला बाकी ना केहू जूता पहनले बार सब रहा हां पहले बनी ताना दौल के ना चली पुलिस के केहू पब्लिक में जूता पहनले बा पहनले हो खो आई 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 मांचवा पर आई मारे के नहीं खे अतिथि कलाकार है कुंवर भाई जूतवा निकाल के ओइजा छोड़ दे 1 महीना से मोजा ना खींचले होई बड़ी पावर मोहब्बत है का नकलोर पर सुंघा के कर प्राण हरण कली ई केस कर दास तो पुलिस केस ना लिखे कैसे मरा है किस जहर से मरा है पोस्टमार्टम में ना पकड़ा कि मोजा महक के मर गया तने पर ध्यान दो विशेष सावरिया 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 रे अब डरना तू ही भगवान राम तू ही कन्हैया तू ही परशुराम चार धाम गोसैया छोड़ के जब बुरा काम नाम जपे 8 हो जा ओकर बनवल बिगड़ल काम ये गोसैया नीचे बहेलिया जाल बिछवले व्याधा लगोले बा अरे निशान ये गोसैया
बचाई लाजो भावर में फसली चिड़ैया ये गोसैया प्रेम से बोली भक्त और भगवान की हिले मदतार के भगवान कृष्ण के हे कन्हैया जी अह जौन कतनो भक्त लो बोलाई अह मत आ वैसे भी कलयुग के प्रभाव भगवान ऊपर हो गइल बा। अच्छा एगो द्रौपदी बोलली तो दौड़ल चली अइले अइले नु डरे नहीं खनावत कलयुग में एगो दुशासन सारी खींचत रहे चक्र चलाइयो देव चक्र के जौन खेड़ी बिया वो खिया जाए बाकी दुशासन नाम मोहि है दुशासन एगो न रहे ए बरा दुशासन खोजे जाए के बा नचनिया लोग गाड़ी में से आवता तला सारी घिचत नहीं खेलू सर ये खोस देता लो पीछे से कौना बस में तुगो दुशासन नहीं चढ़वा बताई तो मौका के तलाश बा हम ना वो डरे नहीं खाना और कन्हैया तो एगो द्रौपदी के बोलला पर सारी खाली खिंचात रहे उनका रेप ना करे के रहे खिंचात रहे नंगा करके अंधे के समाज में अंधा को दिखाई नहीं देता है एक खातिर आज 6-6 साल की बच्ची के साथ बलात्कार किया जा रहा है वो भगवान के ना बोलोले होई वो रावण को बोलोले होई नहीं खाना हुआ ना कलयुग के प्रकोप हो पहले लोग की भगवान अवतार ले ले एगो रावण कौन पाप कइले रहे जी सीता के हरण के अशोक वाटिका में रखले रहे ओकर वध क देले सतयुग में हिरण्याक्ष के वध क देले हिरण्यकशिपु पावरफुल रहे अपना के भगवान कहत रहे वध क देले आज कलयुग में केहू के केहू चिन्हत नहीं खे आसाराम पकड़ा गइले हैं जेल में गइले के भेजता बड़का नाम वाला के शिकायत कोई जाला तो ओकरा पर दाग हो जाला जकरा केहू चिंता नहीं खे ओकरा पर दाग काहे नहीं कोशिश करो जाके ई तो बात बा ए कन्हैया ओई जी हमत कन्हैया तार हर चीज के डुप्लीकेट लोग बना लेले बा कि कान्हा देख हिला अरे हई जमाना अब टू डेट हो गई वरुण जी के सवारी कैले रहलो ए बरा के चिड़ै पर बैठे तो लोग कहे कि चिड़ै मारवा ए बरा रॉकेट चलता एरोप्लेन चलता हेलीकॉप्टर चलता तो तहरा अरे वरुण जी के जगह पर रॉकेट हो गई वरुण जी के जगह पर रॉकेट हो गई राहुल बाबा हजारों हजार रुपए लुटौनी है अब फिर 500 रुपया पुरस्कार देनी बाबा के बार बार फोन लगी करते जा पद प्रतिष्ठा बन रहे प्लेन मुर्गी मरिया पहले कन्हैया जी का खात रहले माखन मिश्री आ घर के ना खा घर के कम में घर शिकार पर टांगल बहु ना छुओ सा दूसरा के जाके फोड़ फाड़ के खा जा काहे खाती कलयुग में शिक्षा देले कि अपना घर नहीं खे तो मांगियो के केहू से खोई हो दूध दही अमृत हो बाकी आज दूध दही चलावे ला के दशा देखता नहीं पांत में चलत भोजन ले ली तनी दही है दही गाय के दही है हां ले ली भैंसियों को मोट छाली बा ले ली तो डगारे बड़ा मर्द हमारे होम्योपैथी की दवाई चलता है कुल माना बा भागा बड़ा घी अमृत है जहाँ महकल की उल्टी कर दे चढ़ जाने का पतल बिगड़ जाए ना फेंक दे और है मुर्गा मांस के बाल्टी लेके घूमी ना अभी हो जावा चलाओ तरह तरह उनके सीना कहते भाई प्रणाम बाल बच्चा ठीक बनू परिवार बुझाता कि उनकर हित हमें पूरा खानदान के समाचार पूछते रहे काहे खाती काय खाती लगवा ओइले हां देखी हो देखी हो
चावल कम ले ले बनी उलट दिह लाद दी हो है लहो ला। का लेबो का? तो करेजी के पीस दे दिह हाँ। काहे कुंवर जी करेजी खइबो हाँ। है दुरान पुरान दुगो पत्थरी बहिना कबार देबो हईली बड़की मछली हो हाँ सिंही हो है बरार हो लीना है पियासी हो लीना ई कुल ना लेबो ना तब का रोहू के मुड़ा खइबो ई के चाहिए जावना बारात में मालिक शाकाहारी भोजन रहता हाँ रौरे गांव के बरतिया लोग हाँ भर पेट खा के बेटी है के द्वार पर से हाँ। समियाना में कपारे हाथ के बैठल बड़े ठगा गइलो एक कोनो व्यवस्था कइले बा निन्ना घरे बियाह निखन कइले ना एकरा कुछ बा ई मर्द इतना बढ़िया भोजन कइला चुप रहो पूरा कोनो पाव भर देलस एक आध पिक मारे के दारू नहीं खा दे तो शिकायत पर शिकायत उहे दारू दे देहलो हाँ हाफ पियते में बड़ाई शुरू बा कैसे वैसे ही जाके अपना गांव में फंस गइल हाँ खानदानी धनिक बा हाँ जितना के बोतल खर्चा कर दिला बा ठेपी बेच के राजा हो जाइबो ओकरा द्वार पर ट्रैक्टर के टालियो तोपल बानू देखला पुरन की जिप्सी ही खाल बिया हाँ आज जरा घरे दारू नहीं मिलल ओकरा स्कॉर्पियो कहबे के स्कॉर्पियो लगल चुप रह पूरा लोन पर बा फाइनेंसर खींचने जाई इस समय के मार हकोली माली हाँ भाई खान हवा करैया जी प्लेन मुर्गी माखन मिश्री खा रहला माखन मिश्री खात रहला कृष्ण मुरारी अंडा मुर्गा दारू पर आज होता मारा मारी राहुल बाबा हमरा हर दल लोग के पुरस्कार देहनी हजारों हजार भोला दानी पद प्रतिष्ठा में चार चांद लगोले रही देख लो ये मनो शुभकामना मनो देख लो आज दूध पिए के केहू चाहता 10 घर जहाँ जादो जी बानी सब है तो हमारे एक आध को गाय भैंस लोग जती है ना तो है लड़का तेरे नाम झर झर के घरी हाय हाय 12 महीना सेवा करो फिर खियावो गोबर उठावो तब न तू हबो हम मिल जाता सेटिंग में 80 रुपया के हॉर्लिक्स के चॉकलेट एगो मार लो आधा लीटर दूध का फायदा कैला 24 घंटा भोजन नहीं मिले तो विटामिन दी ये बात हो एक घड़ी पहनवावे के नहीं खे ना पहनवाले फ्रूटी चाहिए दाते काट तक पछरुओ करके छोड़ के एक पहनाव में कुल ही गाड़ी लो दिन भर ताकत में रहो दिन भर ताकत में रहो बिछौना फोड़ दो अरे दूधवा के जगह आज हॉर्लिक्स के चॉकलेट हो गई दूधवा के जगह हॉर्लिक्स के चॉकलेट हो गई वरुण जी के जगह पर रकेट हो गई वरुण जी के जगह पर रकेट हो गई कौन का लेके आई है कन्हैया जी की लोगों को इज्जत करी कलयुग के प्रभाव से नहीं खना कतना सुंदर बांसुरी बजाओ मेहरारू मर्द के लगे सुतल बड़ी अर्धनग्न अवस्था में आ मुरली की आवाज जब कान में पड़न भैया तो उनका ई ना लगे कि हमरा देह पर कहाँ कपड़ा बा कहाँ कपड़ा नहीं खे अतना मोहित हो जाओ लो कि पति के छोड़ के जने से आवाज आइल दौड़ जाओ लो गोपी लो सखी लो ये महाराज जानवर न होइगा माता कहली जे हमनी के आ उ गौ माता चौरल बन कर दी बछरू जौन दूध खाती गाय के थान पर मुड़ी से देवा लड़ावेला हम पियब पियत बछरू जब बांसुरी के आवाज सुनाओ तो छोड़ के चल दे कतना मनमोहन राग बजावत रहले आए बेरा वो बांसुरी के इज्जत देखत नहीं देख ली गरीब आदमी बना के आ लेके मेला में नागिन के धुन बजावत आ पी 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 तब के हो नहीं खे कि न तेगो लइका किंतु बातों में के छेद तोड़ देता है वहीं बेचत बेचत गर्मी भी देखिए जो बांसुरी के जगह पर शास्त्रीय संगीत में बांसुरी चलता है आज हमें का बजता देख ली बैंड में के
इनका मंच मिलता है लैंड पर बजावेला हम बैंड में बैंड में लैंड माने भूमि। LAND लैंड मींस भूमि भूमि। तो बैंड वाला लोग भूये भूये न बजावेला हाँ चाहे वो बियाह में जाइलो तो वो परछावन में भूये भूये चले के बा हाँ आ चाहे फूंका में कहू के मुंहला पर जाइलो तो वो भूये भूये जाए के बा बैंड में लैंड पर बजावेला हो नहीं का कहीं मंच पर बैठा के टंच कर दे उहो नहा के बप्पू हासनी मत ही हतारा बांसुरी कम दूर सुनाई बाकी मुरलिया फूंक दिया सा एक बार नु त लोकले में सुनाई है कला नेटवा मार दिया से कई किलोमीटर सुना जाए हां तहरा बसुरी का जगह तन चक्रधार मारो तो ग्वाल बाल गोहिया धावे जा ढोली वाला ये है नचनिया हो हमारा में हर साल नचनिया बदला लो 2 साल 3 साल पर जले पतली कमर लंबी बाह कैसे ही अपना खाती ना खाला ना नायका बज के लइखन खाती बढ़िया तेज तरार रही लो चिकन लो किलो तो लइका अपन हाथों कपड़ा खींचनी है सोना खाली देख वाशिंग मशीन में काम नहीं खेगो रिंग साबुन किन के अपने हाथों खींचा जाए खाली देख ही के करा के ग्वाल बाल गोइया धावे छेड़ा जब मुरलिया प्यार में पागल हो के आवे सखिया सले पुरान भइल 12 साल पहले के गीत है प्रेम में पागल हो के आवे सखिया सलेहिया आय आज वो बांसुरी के तारा बांसुरी के जगह आज है बैंड में कलर नेट हो गई बांसुरी के जगह बैंड में कलर नेट हो गई तारा वरुण जी के जगह पर रकेट हो गई तारा वरुण के जगह पर रकेट हो गई आज सवेरे के बात हो इनकर नचनिया पिंकी है अचानक पेट झरे लगल है बेचारे पेट दस्त हो जाला पनीर खा ले रही आधा किलो केहुए के दस्त हो जाला हमारे पेट खराब हो जाला रोगे खराब गर्मी चलते बा आय कुंवर जी सूत गए